औज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम नाज़रीन, मैं फ़िरदौस अली हमारे इस प्रोग्राम में आपका खैर मक़दम हूँ। सबसे पहले विलादत बसादत क़ाइम आले मोहम्मद वारिसे अंबिया हुज्जत खुदा इमाम मेहदी आखिरुज़्ज़मा अज्जलल्लाहु ताला फ़रजहुल शरीफ आप सबको बहुत मुबारक हो। आपकी विलादत 15 शाबान 255 हिजरी में जुम्मे के दिन सामरा में हुई, जो इराक़ का एक मशहूर शहर है। आप रसूल खुदा के हम नाम मोहम्मद हैं। जाबिर इब्ने अब्दुल्ला अंसारी ने पैगम्बर इस्लाम से रवायत की है, मेहदी हमारी औलादों में से हैं, उनका नाम मेरा नाम, उनकी कुन्नियत मेरी कुन्नियत है। इमाम अस्र के वालिद हज़रत इमाम हसन अस्करी अलैहिस्सलाम हैं और वालिदा माजिदा जनाब नरजिस खातून हैं। आपके बेइंतहा लक़ब हैं और हर लक़ब आपकी शख्सियत के हवाले से है जो आपकी अज़मत को रोशन करते हैं, जिनमें मशहूर लक़ब मेहदी, साहिबुज़्ज़मान, क़ाइम, खलीफ़तुल्लाह, बग़ीयतुल्लाह, हुज्जतुल्लाह, मुंतज़िर, ख़ातिमुल औसिया, खलीफ़तुर्रहमान वग़ैरह वग़ैरह हैं। आप तक़रीबन 5 साल अपने वालिद के ज़ेरे सरपरस्ती रहे, मगर पोशीदा थे। किसी को भी इस बात का इल्म ना हो पाया कि इमाम हसन अस्करी अलैहिस्सलाम का फ़र्ज़ंद है। आखिर क्यों? ऐसी क्या वजह थी जो एक इमाम की विलादत को पोशीदा रखना पड़ा, और किस वजह से आपको ग़ैबत में जाना पड़ा? ये बात तो सब जानते हैं कि इमाम मासूम होता है और इमाम ही इमाम की इमामत का ऐलान भी करता है। इसी तरह बनी अब्बास के हुक्मरान भी ये जानते थे कि औलाद अली व फ़ातिमा ज़हरा सलामुल्लाह अलैहा की नस्ल से एक फ़र्ज़ंद होगा जो ज़ुल्म व सितम का ख़ात्मा करके दुनिया को अपने अदल व इंसाफ से भर देगा। ये बात रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अपनी हदीसों में साफ तौर पर वाज़ेह फरमा चुके थे कि उनका क़याम करेगा। बनी अब्बास रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की इस हदीस से अच्छी तरह वाकिफ़ थे। उन्होंने ये मंसूबा बना रखा था कि वो औलाद हसन अस्करी अलैहिस्सलाम को पैदा होते ही कत्ल कर देंगे ताकि हुकूमत का ये सिलसिला कायम ही ना हो। लेकिन खुदा की कुदरत से अनजान थे। वो ये भूल बैठे थे कि इब्राहीम अलैहिस्सलाम को आग से बचाने वाला, मूसा को फ़िरौन से बचाने वाला, हज़रत यूसुफ़ को कुएं से निकालने वाला और हज़रत यूनुस को मछली के शिकम में ज़िंदा रखने वाला वही मालिक कायनात है, जो इस बात पर अपनी कुदरत रखता है कि किस तरह अपने बंदे की हिफाजत की जाए। अल्लाह रब्बुल इज़्ज़त कुरान में इरशाद फरमा रहा है, जो सूरह सफ़ की आयत नंबर 8 और सूरह तौबा की आयत नंबर 32 में बयान हुई है। ये लोग चाहते हैं कि नूर खुदा को अपने मुंह से बुझा दे, और अल्लाह अपने नूर को मुकम्मल करने वाला है, चाहे ये बात कुफ़ार को कितनी ही नागवार क्यों ना हो। फिर ये कैसे मुमकिन है कि उसकी हुज्जत को कोई ज़र्रा बराबर भी नुकसान पहुँचाए। खुदा बाखूबी जानता है कि अपने बंदे को कैसे महफूज रखा जाए। यही वजह है कि जब आप इस जहां में तशरीफ़ लाए तो आपकी विलादत की किसी को खबर न हुई, सिवाय चंद अफराद के जो आपके ख़ास थे। लेकिन जब इमाम हसन अस्करी अलैहिस्सलाम की शहादत हुई तो आपकी नमाज जनाजा पढ़ाने के लिए जाफ़र बिन अली नकी, जो कि इमाम हसन अस्करी अलैहिस्सलाम के भाई थे, आगे आए। अभी तकबीर कहने का इरादा ही किया था कि एक बच्चा अपने घर से बाहर आया और जाफ़र की अबा पकड़कर बोला, चचा जान आप पीछे हट जाएं, मैं अपने बाबा की नमाज जनाजा पढ़ाने का हकदार हूँ, क्योंकि इमाम की नमाज सिर्फ इमाम ही पढ़ा सकता है। जाफ़र पीछे हट गए। फिर इमाम ने अपने बाबा की नमाज जनाजा पढ़ाई। तब दुश्मनों को ये मालूम हो गया कि इमाम हसन अस्करी अलैहिस्सलाम का फ़र्ज़ंद मौजूद है। उन्होंने इमाम हुज्जत को गिरफ़्तार करने के लिए घर के कोने कोने में तलाशी लेना शुरू कर दी, मगर मसलहत परवरदिगार के आगे दुश्मनों की तमाम कोशिशें नाकाम हो गईं। इमाम को तो ना पा सके, मगर आपकी मीरास पर कब्ज़ा करने पर कामयाब हो गए। इमाम मेहदी अलैहिस्सलाम वो मज़लूम इमाम हैं जिनको उनकी विरासत न मिली। हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम ने आपकी विरासत के बारे में इरशाद फरमाया है, इस उम्मत का क़याम मेरी औलाद से नवा होगा, वो एक ग़ैबत वाला है
اور وہ ایسا ہے کہ اس کی زندگی میں اس کی وراثت کو تقسیم کر دیا جائے گا۔ دشمنان امام کی یہ پوری کوشش تھی کہ آپ کو گرفتار کر کے شہید کر دیا جائے تاکہ امامت کا سلسلہ ہی ختم ہو جائے، امامت اور خلافت منقطع نہ ہو۔ اس لیے یہ ضروری تھا کہ آپ منظر عام پر نظر نہ آئیں اور پوشیدہ رہیں، لہٰذا آپ باحکم خدا غیبت میں چلے گئے۔ آپ کی غیبت کی 2 قسمیں ہیں۔ پہلی غیبت صغریٰ، جس کی مدت مختصر سی تھی، جو 260 ہجری میں شروع ہوئی، اور دوسری غیبت کبریٰ جو 329 ہجری سے شروع ہوئی، جس کی مدت کافی طولانی ہے، جو آج تک برقرار ہے۔ جب حکم خدا ہوگا تو آپ ظاہر ہوں گے اور دنیا کو عدل و انصاف سے بھر دیں گے، جس طرح وہ ظلم و جور سے بھری ہوگی۔ لیکن اس کا یہ مطلب ہرگز نہیں ہے کہ امام ہم سے غافل ہیں۔ وہ ہر لمحہ ہماری نصرت کے لیے حاضر ہیں، مگر ہماری بھی دور حاضر میں امام کے لیے کچھ ذمہ داری ہے، کچھ سوالات ہیں جس پر غور کرنے کی ضرورت ہے۔ کس طرح ہم خود کو، اپنی اولاد کو امام کے سامنے پیش کریں؟ کیا ہم نے امام کی معرفت کی ہے؟ کیا ہم امام کی سیرت پر عمل کرتے ہیں؟ کیا ہم نے اپنا مال خمس ادا کر کے پاک کیا ہے؟ کیا ہم نے خود کو ان کی نصرت کے لیے تیار کیا ہے؟ امام کے انصار میں ہمارا نام کیوں نہیں ہو سکتا؟ اس پر ذرا غور و فکر کرنے کی ضرورت ہے۔ اس دور حاضر میں ہمیں معرفت امام سے آشنا ہونا ہوگا۔ پہلے خود کو اس لائق بنائیں کہ دوسرا آپ کو دیکھ کر ہی ہدایت پائے کہ امام کا چاہنے والا ایسا ہے تو امام کیسا ہوگا۔ آپ کے کردار و اخلاق سے امام کی نصرت کا پتہ چلے۔ اولاد کی تربیت ایسی کرے کہ امام کے ناصروں میں شمار ہو سکے۔ اپنی ہر نماز میں ظہور امام کے لیے دعا کریں۔ یقیناً دنیا یہ سوچتی ہوگی کہ ایک چھوٹی سی قوم اپنے 12ویں امام کے وجود کو مانتی ہی نہیں، بلکہ اس پر یقین رکھتی ہے۔ انہیں یہ پتہ نہیں ہے کہ کسی بھی چیز کا ایفیکٹ اور کاسٹ کو بیان کرتا ہے۔ شیعوں کا وجود اس بات کی دلیل ہے کہ ان کا کوئی سرپرست زندہ ہے۔ اسی لیے اس سلسلے میں چند اشعار پیش کرنا چاہوں گی۔ فضا مہکتی ہے، کوئی گلاب بھی ہوگا، اجالے ہیں تو کہیں آفتاب بھی ہوگا، جو درد دل ہے تو پھر دل کا چین بھی ہوگا، یزید لاکھوں ہیں، کوئی حسین بھی ہوگا۔ ناظرین، یہ تھا امام مہدی علیہ السلام کے سلسلے میں ہمارا آج کا پروگرام۔ دعا ہے کہ خدائے کریم جلد سے جلد امام کے ظہور میں تعجیل فرمائے اور ہم سب کو اس لائق بنائے کہ ہم امام کے ناصروں میں شمار ہو سکیں۔ اب آپ سے وداع چاہیں گے، ہمیں دیجیے اجازت، پھر ملیں گے، تب تک کے لیے خدا حافظ۔